ना महंगाई नहीं के बड़। रोजगार जौन भई रहे वादा तो रोजगार मिलल बा कि ना? हाँ वो तो माने उमे ओकरा में 6,000 मेहरारून को रुपये भेजलो, कोरोना में गाला भेजलो, सब भेजलो ही बा। कौन चीज सरकार को रोजगार करे ला बा ओकरा मिलले बा, बहुत मिलल बा। ये सरकार से एकदम संतुष्ट बन रहा रौली वाला बहुत बत्तर बा। पास तो हो गइल बेटा पास दिलीप दीवाना युवा कबीर हुआ देख रहल बानी भोजपुरिया माटी के लाल। आज हम पहुंचल बानी 331 तमकुही राज विधानसभा क्षेत्र के सिसवा बाजार में और यहाँ तमाम सम्मानित जनता बानी से तमाम बातचीत हुई कि अगला 2022 में विधानसभा के चुनाव बा, आखिर केकर बनी सरकार, के बनी विधायक, तमाम बातचीत हुई। का नाम पड़ी जरा और? सुरेंद्र प्रसाद पटेल। अच्छा, अगला 2022 में विधानसभा के चुनाव बा तो सरकार परिवर्तन चाहता नहीं कि सरकार संतुष्ट बनी? ना सरकार संतुष्ट नहीं हम। सरकार संतुष्ट बनी। महंगाई पर वो का कहे? महंगाई पर जौन चलता जल्दी से तो उन्हें चलता मैंने पहले से महंगाई बढ़ल बा कि ना? ना महंगाई नहीं के बड़। रोजगार जौन भई रहे वादा तो रोजगार मिलल बा कि ना? हाँ वो तो माने उमे ओकरा में एती बा, लेकिन फिर भी परिवर्तन नहीं चाहत। का नाम पड़ी जरा और? का नाम पड़ी? स्वामीनाथ सिंह। अच्छा, 2022 में विधानसभा के चुनाव तो सरकार परिवर्तन चाहता है कि सरकार संतुष्ट बनी? सरकार से बहुत बढ़िया काम कर रहा है। कौन काम के बा सरकार? वो जैसे कोरोना में जो काम भइल और सरकार के बस के बात ना रहा। माने काम कौन कौन भइल बाटे विधानसभा में? रोड के काम भइल बा, काम भइल बा। कौन काम नहीं कर रहे? हमसे बन गए फर्टिलाइजर बन गए, हमके दोसर का चाहिए, सड़क बनता है सब। तो एकदम सरकार भी ठीक बाटे। राजेश वर्मा। अच्छा, वो परिवर्तन चाहता नहीं कि सरकार से संतुष्ट बनी? सरकार सही बा, कौन काम के बा सरकार? बहुत काम कइले बा। रोड जैसे हर काम आगे बा। अब महंगाई है पर का कहे? महंगाई पर नियंत्रण करी आगे चल के फिर। रोबे सरकार संतुष्ट बनी। बीजेपी सरकार काम के बा। का नाम पड़ी बा राहुल? हमार नथु ना हो। आवेला 2022 में विधानसभा के चुनाव बा तो वो सरकार संतुष्ट बनी कि परिवर्तन चाहता नहीं? ए साहब हमनी के मान के ही नहीं है, पहले बात सुन ले। अब सरकार के पावली के हाथ में बा, पावली जकरा के सरकार एक लोग से लोग एक वोट से हार जाला, एक से वोट से जीत जाला, तो आपन वो मत बनाई ना, दूसरा के ठीक है थोड़ी ले बनी आपन मत बताई। हाँ तो सरकार बदलू पड़ता परेशानी है बा। मैंने रहुआ मन में का चलल बाटे? मैंने 5 साल वो पुरानी इतना लगभग 50-60 की उम्र हो गई। ये बताई तो हमरो बात सुन ले। ये बताई जे ये सरकार हो है जे लोग जूता से पीटा तरलो, लापता से पीटा तरलो, आ घर में ढूक के सामान कढ़ाई आ तबो कोई सुनवाई ना रहे है। अगर भाजपा सरकार बा तो 6,000 मेहरारून को रुपये भेजलो, कोरोना में गाला भेजलो, सब भेजलो ही बा। कौन चीज सरकार कौन कइले बा? बताई हमरा से। महंगाई बढ़ल बा कि ना? ए सर तो महंगाई बढ़ल बा तो दी तो महंगाई ना बढ़ी। रौरा एगो बात बता, रौरा नौकरी करता नहीं तो रौरा के 5,000 के तनख्वाह जाता तो रौरा हमारा 10,000 के तनख्वाह जाए, आखिर कहाँ से दिया? युवा नौजवान के रोजगार मिलल कि ना मिलल? युवा नौजवान के रोजगार मिलल बा कि ना? मिलल नहीं है। कितना आदमी मिलल बाटे? सब हम बोलने थोड़े बनी, हम बोलने नहीं की। हम कहते तो सही का कहते नहीं, पहले जान ली। कौनो सरकार रही पावली कंपनी तक कमा के खाए के बा जी। महंगाई रौरा हम बढ़ौले बनी सर। घूस रौरा लेता रही, घूस हम लेता रही, घूस हम लेता रहे तो महंगाई 1 लाख के बात कर बढ़ी कि ना बढ़ी? बिल्कुल। एगो सिपाही बा तो आवे तो तड़की में झगड़ा हो जाता तो 500 लेके 9 से 509 से लेके चल जाता। बानी सरकार संभारे वाला ये हो से तो जीतबे करी। ये सरकार से मनोबल एकदम संतुष्ट बनी? ये साथ संतुष्ट थोड़े बानी हम। हमारा कहे के बाद ये सरकार को राज चलावे, नीतीश कुमार मेहरारू लोग भाषण करा के दारू बंद करा दियो, कितना लोग दारू बिन मर गई। और दारू अगर बच 120 रुपये बेचा तो दारू का जात कहाँ से बा? जी। ये नीतीश कुमार खोजता नहीं खोजे दारू कहाँ से तो हम बंद कर ले बनी तो खोजे चाहिए नू। तब नीतीश कुमार जीतल भैया। सुनील कुमार भारी। अच्छा, आवेला 2022 में विधानसभा के चुनाव तो सरकार परिवर्तन चाहता नहीं कि सरकार संतुष्ट बनी? संतुष्ट प्रजा कौन कौन काम भइल बाटे? सब काम भइल बड़ी सन, बाकी कुछ काम बड़ी सन नहीं से भइल, जैसे रोड के काम भइल, जैसे किसान के बड़ी तकलीफ बावे कि रोड चलते हैं। मोटरसाइकिल के एगो खर्चा बावे, मोटरसाइकिल के एगो खर्चा साल में बावे 20,000। मोटरसाइकिल खर्चा जब रोड पर चली, मोटरसाइकिल खराब होता है सो तो एगो मोटरसाइकिल के 20,000 खर्चा लगता साल भर में। ऐसे कि जैसे
काम धंधा करने वाले के सब में दिक्कत बारी सब जैसे व्यापारी बा वो जाता है तब कहीं ओकरो दिक्कत बावे तो इसे सरकार के चाहे कि रोड बनवावस सबसे मांग बात हमने के रोड बना सरकार और सब काम ठीक करता सब ठीक करता है खाली रोड के समस्या बा हमने के कहना पड़े बाबा राहुल जी बनवाल। अच्छा 2022 में उत्तर प्रदेश में विधानसभा के चुनाव बा तो वो सरकार परिवर्तन चाहता नहीं कि सरकार संतुष्ट बन परिवर्तन चाल जाइए अच्छा सरकार जो परिवर्तन करते रहे संतुष्ट बन आदमी तो इस सरकार में मतलब खुश बानी कि रहो ना खुश बने खुश है आदमी महाराज पहुँच गए ना खुशी बा। अच्छा काम बढ़िया होता है कारण हाँ कौन कौन काम भइल बा सरकार ई कुल तो हम ना बता पाए। का नाम पड़े भैया राहुल? दीपक राय। अच्छा आवेला 2022 में उत्तर प्रदेश में विधानसभा के चुनाव बा तो वो सरकार परिवर्तन चाहतन कि सरकार संतुष्ट बने? हम बीजेपी के वोट देम। जी हाँ। बीजेपी में कौन कौन काम भइल बा? बहुत काम भइल बा, रोड के काम भइल बा, तमाम राशन तमाम काम भइल बाड़ी सब। युवा लोग के जौन वहाँ के घोषणा कर जोगी जी मोदी जी की उत्तर प्रदेश में इतना रोजगार में कितना रोजगार मिलल बटा रोजगार तो मिलले बा, जब मिलल बा तो मिलले बा कुछ। उत्तर प्रदेश में सरकारी पद पर कितना आदमी की भर्ती मिले जब से 7 साल लगभग सरकार हो गई? अब एक तो जानकारी उतना नहीं है हमारा अनुभव, लेकिन बहुत भइल बा। अब महंगाई बढ़ल बा कि ना? बढ़ले बा लेकिन रोजगार भी बढ़ल बा। जी हाँ। आखिर युवा के रोजगार मिलक चाहिए नु कहाँ कहाँ मिलल बा रोजगार? बहुत रोजगार मिलल बा, जे रोजगार करेला बा ओकरा मिलले बा, बहुत मिलल बा। ये सरकार से एकदम संतुष्ट बन रहा हाँ, हम तो संतुष्ट बानी एकदम पूरा। कहना पड़ी जरा और विजय कुमार। अच्छा आवेला 2022 में विधानसभा के चुनाव बा तो सरकार परिवर्तन चाहतन कि सरकार संतुष्ट बने? सरकार से संतुष्ट बनी, परिवर्तन है महंगाई तो बा ये सही बात बा, लेकिन सरकार से संतुष्ट बनी बढ़िया मेरे का। लेकिन एगो और बा कि सड़क जौन बा तुमको ही अहिरौली वाला बहुत बदतर बा, ये सब बहुत परेशान। सरकार पास तो हो गई बेटा, पास हो गल तो बनो तो ठीक है बा, बहुत बढ़िया बा। ये बने जा रहल बेटा। हाँ ठीक बा बनो। सरकार माने कौन कौन काम भइल बेटे? बहुत काम होल बा, काम तो बहुत होल बा। एक आदमी जैसे बताई। अरे अयोध्या वाला काम, कश्मीर वाला काम, तमाम बहुत बहुत काम बा, बनारस वाला काम, ये तो हमारा बहुत बढ़िया लगता है काम। रोजगार पर? रोजगार पर ठीक बा, महंगाई तो चरम सीमा बा, रोजगार भी ठीक बा। अच्छा दोबारा ही कार हुआ मतलब लागत है विश्वास लागत है दोबारा सरकार बनी तो महंगाई कम हो सके? सर कौन पार्टी है भाई को छोड़ के भाजपा छोड़ के कौन पार्टी बा? समाजवादी पार्टी बा, कांग्रेस बा, बहुजन सब उधिया गइलो भाग गइलो, कौन पार्टी चलाला भाई? ना ना उड़ गइलो पछुआ। अच्छा रो परिवर्तन चाहता नहीं कि ये सरकार संतुष्ट? ना ना ये सरकार हम चाहता नहीं, जोगी बा वाले बढ़िया कौन सरकार बा? जोग ना ना ऐसा कहीं कोनो बात नहीं है, जोगी बाबा मोदी जी ले बढ़िया कौन सरकार बा? एकरा ले बढ़िया कोनो सरकार नहीं है। समाजवादी पार्टी सरकार काम ना करला? ना काम करेला तो अब छोड़ी समाजवादी के ही भाजपा में आई या जोगी बाबा के हाथ के मजबूत करी। जी तो एकदम सरकार से संतुष्ट? एकदम हम संतुष्ट। नाम पड़ी धर्मेंद्र सिंह। अच्छा आवेला 2022 में विधानसभा के चुनाव तो सरकार संतुष्ट बनी कि परिवर्तन चाहता नहीं? अब ऐसे बढ़िया कौन सरकार है? जी सरकार में कौन कौन काम भइल बा? ये सरकार में सबसे पहले तो लाभ ये बा कि ये लोग जीता, ये सरकार ना रहे तो लोग जीतना। ये सरकार से एकदम संतुष्ट बने? एकदम संतुष्ट। का नाम पड़ी राहुल? नवल पांडे। वो परिवर्तन चाहते हैं कि संतुष्ट बने? अरे परिवर्तन हो कितना परिवर्तन चाहिए? 10 साल अखिलेश के सरकार रहे तो कुछ ना भइल, कांग्रेस के सरकार रहे तबो ना भइल, अब का जुगा के का लोग के भारी जोक देवे के बा, लोग जियता खाता ठीक बाटे। ये सरकार में महंगाई पर होगा? महंगाई देखो वहू में कांग्रेसों के बेरा रहे, सब अथी समाजवादियों के बेरा रहे, यहू बेरा बटे। तेल अपना ही बनता है, अंतर्राष्ट्रीय तेल है, भाजपा ठीक बाटे बेरा। रोजगार और मिलल बा कि ना? रोजगार तो मिलता बाटे, मिलल नहीं के यही तरीके चलता। हमार भुवनेश्वर यादव। आवेला 2022 में परिवर्तन चाहता नहीं कि सरकार संतुष्ट बने? अरे सरकार सही है, परिवर्तन भी सरकार कर सकती है। माने परिवर्तन रोज चाहता नहीं कि ना? हाँ रोज चाहता नहीं कि ना परिवर्तन? परिवर्तन उन्हें चाहत, बाकी अब सरकार के भविष्य जाना है। निगरानी से सिसवा बाजार में अब जाना गया तमाम जनता के रुझान आखिर 2022 में के बनी विधायक, केकर बनी सरकार, तमाम जनता से बातचीत हुई। कैमरामैन के साथ दिलीप दीवाना, युवा कवि, धन्यवाद।